रे बाप दिमाग ही खराब है। भूख लगल बा कबे से खोजा तारी के ना केने से गम के आवत आ केने रसोई बा एक नहीं होने कहलू ना। हाँ जी सबको कह देले बानी। चल ठीक बाटे। खाई जल्दी जल्दी भूख लागल बा इ लोग के। एक को हाली नहीं किसन पूछत एक कन्या हई चीज एक कन्या हंगा के गोड़ लागला एक कन्या हौ लुगा कहां धइल बा यही में ललाई बनी है तो सही हो जा औरत के भात खाई ना भइल। ओहो ए कन्या दुल्हन तैयार हो जा पंडित जी आव ही बोलल बानी। आवता नहीं दीदी जी आ जल्दी रेडी हो जा। तो लोग भी आवता नहीं जल्दी रेडी हो जा का खालन तो पता चलेगा पंडित जी के। पंडित जी भीतर एक बात का जाने लन उनका तो कथे को मतलब बा। गीती याद बा ना सत्यनारायण बाबा के। हाँ जी हुमा भर कर ना। रुकी कन्या के देख के आवत नहीं रुकी। ए कन्या सुना ना चुनरिया ले ली है ना। अहे भगवान जी आहई का हो आई का कर रहल बाड़ू। कार के धोई रे तो हम सोचिन को हमारे खातिर धोई तोहरे खातिर धोई रहे हैं सब कोई तहार इंतजार करता कि कथा सुनिए सुन जल्दी पंडित जी के बुलाव आ हई मौके के देखा ना मार हो रहल बिया जैसन करनी वैसन भरी नहीं बिना कथा सुनना ही खा त अटकी ना मुर्गी जेबे करबू ई को बोलो तनी जी दीदी सारा पता नहीं हमारे तोरा हम सारा पता नहीं हो रुको पर लेके आवता नहीं सारा पिया मोर जगह तनी नदी बा उठाई तो उठाई जल्दी झक्का बार देना के बोली ताहार। हां आहो मुझे पढ़ना है ये कुल सिखावत है तार माए भौजा ये स्कूल सिखा के भेजले बैजा के जइहा ना बच्चा चाटे लगी ह कथा उठा मत सुनी ह लिया हो मजी लोग तू हो जाके सट गइलू। एक बात कहीं जाय दीदी को से को मत रौरे मुंह देखले बनी जाय दीदी काहे खाती हम देखे हमरा ढेर चीज मिलल बा रौरा को में से कुछ हम हमरा ना कुछ ना चाहिए हमरा ना लालची मत समझिया ठीक ना इज्जत पर मरी ना जा हमनी के गांव समाज आइल बा दुआरी पर हम का जवाब दे हम हो ई बताओ ना। हां त का कइले बड़ुई मान ली कबे से आवत है सब कोई खा खा के नहा लेता आ हम भूखे पेट हम ना हमरा ना खा के नहा ई बताओ जेकर तहार ना कथा सुने के बा बाबूजी के ना कथा सुने के बा तो कालो ना होखेला काल ना कैसे काल हो जाई कहा ना अपना मन के का करा देबू कितना रुआ चिल्लाता नहीं जी रौरा गोती नहीं है कि हमर साहब से बताई ना तनी अरे मुहम्मा तनी बंदे कर अब हम का जवाब आव हो कन्या मजी लो। अरे आओ तनी जी खाइए भगवान तो खा लेल बन तब भाग ना घर में भौजी घर में भाग ना चली पारी बड़ा कन्या लेट कर दिए जी चाची जी। अरे कने को सौरत हो ये नए भी पेनहत हो ना ना सही कहता नहीं अरे समय तू हो खब तो पेनहत हो खब आई ना ओहे ना कनी कि राउर कनिया कुछ कही नीक लागती है मांग बकोर नहीं जाना चाची जी देखनी या तो कहनी खानदान में सुघर पतो है आई दिया। हां बस सुघर लूरो सहूर रहे के चाहिए काजी चाची जी झूठ कहता है ना पतो तरवा एक टिक उतरले बानी कहे के नहीं हमनियो ले ठीक लिया एक कने सुघर देख के कहनी है हां ना हउए ना आजकल दान दहेज तनी कुछ कम मिलो लेकिन लड़का के पसंद के लड़की मिल जा दान दहेज तो उठ हां ना सही करनी गोइली हीरा मजे की बड़की पतोहिया कहां गइल बड़ी आओ गए है अंदर अब सब बुलावे के न वो पहनाए ओढ़े में लाग गइल होई हम के जाने यही से हां अब तरीका हां लगत त बाटे आवा हो बड़को लिया के छोटको के अरे अब लइकिया के दिन आवा धरे खाती का पाके चढ़ा ना जरा बोले अरे जी कहत रहनी है जी बाकी का करे तनी हाथ सके तो के बा आ लइका के बियाह करी चाची जी चाहे लइकी के हाथ हो तो सके तो होइए ना जाता है आजकल तो ना कि पैसा रुपया खर्चा होता टे का करबो तनी अपने में खर्चा में नहीं तो 2-4 लाख रुपया धइल नु बा आही दादा मत वो त ना त आम बात हो गइल बा पहिले 1 लाख रुपया कहा करे चाची अब बुझाता आजकल तो आगा जरा मुरई के भाव हो गइल बा 1 लाख। हां
लो बोला हीरो अपन मजली पतनिया के अरे का कही हो का जाने अंदर कहाँ रह गइल ना भइल अरे वाई बढ़िया गइनी बढ़िया पतुरते हो गइल बाटे अब का कनी आइल बाटे ए बड़ कलिया के अब हो का कर थड़ू अरे आओ तनी जी मोइल गांव के आदमी आ गई ना घर में यहाँ लोग के पते आजी चाची जी जाई पूजा ना होई जान तनी तनका कुछ दिक्कत हो गइल कने में के अम्मानी अब देखी रवा से का छिपाई चाची जी कने अब बैठे जुग नहीं खे हां तो अब कैसे होई रहुए बताई ना न होई कहो हम पूछले रही तो ओहरी कहत रहो जे कि ना आई तो कोनो बात नहीं थी ठीक भाई चाची जी जाई ना जब बैठल का है बोला हो हम चाची जी घर रह के ना बनी कौन बात बाटे कदी हैं के जनम तो हम लोग के घर के बात बा अपन देखा जा काजी चाची जी हमने के दवाई अंगिए भी जे देले बहुत आई बनी का भाई घट बुला के ले ले अच्छा आओ केने बैठे बा बोली जा हमरा केने बैठे आ गेलो अरे बाबा आ केने हे नहीं आके बैठ हे नहीं आके बैठ काहे काहे बनेले बन जा हमरा केने बैठे के अरे नहीं कथा सुनी ए मम्मी जी अब कतना छिपाई में हां पर ये भर ढेर कर दे लीले ले बिया ढकेले ले बिया त कौची के कथा सुनी जी हैं नहीं हम बैठे नहीं तो खाना खिलू हो खाना खा लेलस एक छिपा का हो बैठ रहो जब हम नहीं करते अरे हाँ हो तब गोती जाना दिया तनी ये देखी हम खा लेनी तो मान ली कि पंडित जी होई हो 4 घंटा 5 घंटा सांझ तक काटे को सब हम बैठल मिलम डुलम ना रोगे का बता हला करत है का होगल भौजी अरे हम का कही जी गोती नहीं करे लायक नहीं गोड़ छू अरे कौन बात में कौन बात ए में माई। मोहर ले रही चिन्हले बाड़ी का हो अरे हमरो बैठे के पड़ी हाँ बबुआ का था मेधा अपन करे न पड़ली ओ देखा कथा बैठा कर ले बानी हैं जब जड़िए करी खा ले ले बिया ढकेले ले बिया त कहां से कथा सुने लगम जी कैसे बात कर हां हो कहां से का झौ होई दे नहीं तो खा पी के पूजा पाठ ना होला चाची जी ए दीदी नहाए ना हो जाला कुल अब तारा बुझात नहीं ला के खा ले खूब दे खाना न खा ले हो कनिया अब हम का अब का करब छोड़ ए मम्मी जी हम कहत तुम तरवा के विश्वास नहीं के होता के अपना नहीं की बहुरिया से पूछत नहीं तो नहीं सन खोल बनी उसे का हो जाए अरे तो नान होई के खइयो न अनाज खा ले ना कने ना खाए के चाहिए नहीं जानता नहीं तन फू खाई न ओई कने दिन भर के ए जी तो उ त नया नहर बाड़ी अब ओकर देखी ना नया देखा नहीं देखी मुंह में थूकी जा चल बैठ के पता ये खराब हो जाएगी हैं सुनिए दीदी का सुनी हैं का है तो हमारे देख के कहीं ना कि बड़ पता ये लड़ा की लिया हैं रवा मर सारा हो दिया तनी इज्जत रख तू न आज तरह बता अब खा ले से अब कथा बात करी हैं हमरा ना पाप नहीं के बटोरे के रवा बटोरी और बेटा और पतो बटोरत रहा हमरा उससे मतलब रवा नहीं बीपी के मरीज ना है का जी ना तो होइयो जाइबे जेस को तो बोल तड़े हैं जा मम्मी तो हला कहा इनका बुझात नहीं थे कथा करके खा लेनी घुर लेनी तो ये करे न कि कैसे कहत है जाय ना पूछे हो तो भइली करे बुझाते नहीं कि ना खाइए का माय को नाच सिखा के भेजले रह जाल जला त काथा बाथा होखेला जी हमरा के पूरा तो बात किया उतर जाना तो रोए गावे में ना बाजो रोई ना खोई निमन से अब त गांव घर के गली है टोला महला का कर जे कुल हितै न त में कुल में तू करे नहीं हितै में बताओ जे अपना अब अपना जा पंडित जी के माने पर गई हो जा अब का करब जा जाए के बाद तू जा का करब तो ना हो जाए अब का न हैला से कोनो फायदा रहा है त हमरा खाली टेंशन बैठे तो गली जा तो अगल बगल में कहे जा तो कनिया खात रहे पिए तो मन में आने न मरवा देलू बोर्ड दिया दिन लियावट के गई ये सारी गलती कर दी हम ना जाय तो होला गलती जा हां होला लेकिन का करी आज ध्यान रखी हो हम 10 गोतने दे दी मेहनत न मरिया तो जा तो बाबा जा पड़ी से माना क के आव सकरा है हां जा जा अब तू घर में अब जा का करी हम जल्दी मम्मी माफ कर दी हमरा के अब हम का कही तार माय बाबू नहीं के सिखैले हम का कही तार माय बाबू के सिखा के ना मम्मी हमर साथ सिखैले लेकिन इतना भूख लग रहे कारे के सोचे धोइल रहे खाना तम अरे तब हमरा से पूछे के न चाहिए अब बताओ दो कितने दिया दिन देख ले उसका कही रोगे कहूं लगते ना रही हमारा हम ताकत रही अच्छा जान जा दो हमर बेटी बराबर और जा दो का हम कही अब जा तू जा घर में जा अब हम कुल उठा ली का करी हम अगल बगल में कुल मैल में है ना ताना कुल मरवाइबे न करी आदमी का करे
अब हमार समझे में नहीं खेया हो। अरे ना माई का गलती कइले है रे भूख लग रहा त खा लेनी रो तनी मनी रो देनी है रोआ गिरा के ऐसन बोलत रही ना कि का कहे तू जानते नहीं कि आ ई बुढ़िया तू तनी पहले बता हमरा कब कॉल रेस के जेबे त कथा का हो या कहानी हो रे ना हम तो पूछले ना रही सब कुछ अब हमारे के डाटा लूर सब नहीं सीखले एजा तो कहते बैजा गाँव टोला के आई रिसन 2-3 गो मेरा हारू बोले सन पूरा टोला में पुंगा दिया सन अरे ओनी के तो एथी ने के हमार गोतिनिया तो ना चिल्लात रहे ना बुझा के ओरा भैंसा लखे देले बा ओइसे चिल्लात रहो देख कुछ हमर दिक्कत नहीं के देख हमर सास अपना ना कह के गंगा पैस के सास कहले बानी रे माई अपना मुंह लागत रहे ना इनकरे खातिर एकदम बेचारी रुआ गिरा के बोलत रही जाए हमर बेटिए लेखन बा ओसे तू कहियो ना किस बोलल रे हां ए कोनो बात जी के घरा से बतियाल थू हां मम्मी से बतिया बतिया ले लू ना अभी बतियाओ तनी बतिया ला बोली ना का करना हम ये कहत रहनी ना कि 12 तो अपन ऐसे खोल के बांध ले लू दब नेगवा तो देबे न करबू देम ले आई बनी कहाँ बा अरे मैं यू भाई तुरंते देवा जलाऊ तो भौजी ठीक बा रखो सांझी के वीडियो कॉल करम बोली दा अरे देम बाद में रउरा भी काहे तला पला भइल बनी का ले हो पैसा ना लेम और का लेम अपन औ सब सोचे के चाहिए कि कुंवार और ननद खुद ना बानी कि पैसा सदे उता हम ले देखी त हम एगो बात ना दा एगो बात कह दी रउरा से बुची कि कुंवारे नौत के ऊपर होला बियाहल के ना होला ई केवन रीति रिवाज चाहता कि कुंवारा ये सोनिए कही अब बियाहल का नहीं होई आ वही बताई कि अपना ससुरा कोई नहीं तरुरा का देले रही अपन ननद हम तो अपने ननद के नथुनी ले गई रही माई किन देले रहे 1000 का ठीक बा कोनो बात ना हमार माई त कॉल रे गई दर कान के बाली बना के देल रहे तोर नथुनी दे हम बाली को से दे हम रख दे 1000 रुपया दे दे आयो भौजी सही में त दे दो हम आई बालू तो हमारे पास तो माई कलश नथुनी बनवा के देले त नथुनी ना देवा तार बनल रखल बा हमरे नाम पे देखी शादी आगे आगे रह भइल बन त रहू हमरा के मुंह देखाई कुछ देवे के चाहत रहे रो छोटे त आगे बियाह भइल बनू हां तो जाय दबी आजकल के देखो त ऊंच नीच आए देखी हमरो से बड़ लागम भले हमर बियाह अब भइल रह भैया के आए हम बड़ लागम रो हमर इज्जत तनको करत नहीं बताई कैसे एगो बिछिया दे दे ले ली ह कैसे हमरा के डटनी है रउरा है बताई रउरा तो ससुरा कोई नहीं त रउरा ये भौजी गलती करबू त कोई भी डांट दे हम हो कि चाहे कोई हो रउरा के बात कह देता नहीं का छी देखी हम ए में को में के ना बात बतिए ना सीधे होते ही ना हमारा संगे मिल के रहम त ढेर फायदा में रहम ठीक बा और वो हम देखत रही ना करो वो एगो हाथी लेखा तो दे लेल भाई छोटा हाथी लेखा और ऊपर से ना चिल्लात रही बुझाए के बीपी के मरीज है दा बोल देलू त ना सुन लेनी ना ए बुची रेलवाई जा रही है बका आई जा हां कोत रहन हमर पापा के एकदम चट्टी पर बियाह करत नहीं एकदम जे कोनो चीज के दिखे दुखे तकलीफ नहीं थे गप दे निकल गप दे रेल धके आ जेबू ये भौजे को भगिया मत ई कुल का कहता नहीं जी खा ले तलू भी पूछले त कार कोनो ठीक बा कल भी गेट बना के आई जल्दी दिखाई रोगा के चल त चल हां सुन ली रहा तो ठीक लागे त ले ले चला सिंगार के पटर के सामान है तना दिन में को होला बड़का में ले ये जो चढ़ल बस अब जौन में पसंद है आ लुगवा नेहा के वैसे ही फेंक दिबो कलवे पर हैं माई कहले भी 21 दिन तक न त फिचिया उची है का है तार माई ई कह देले भाई के 21 दिन तक फिचिया मत हुरे खाती कह देले रही कि अपना मने जया आ निकाल के खाए लगी वो है नहीं बुद्धि ना भइल कि नैन और कन्या से कैसे बोलल जाला खाली देह में भाई मोट के दिमाग जाय तो हमें फिच देता ना जाय त ना हम त मोट बनी हमरा दिमागो मोट हटे हमें फिच देता पातर छितर आइलु चुप रही आइलु बाड़ू इहे लूर सीख के न आइल बाड़ू ए बुच्ची रानी अनु कि ले आइल बनी जैसे ना एगो खूब बड़े एप्पल लीक एगो जरूर जा खींच के आउती तार सड़िया ना त देखैया हमरा जाए बचिया तू त कुछुए पर लोभा जइबू आ सुना नंदी जैसा हमरा मत समझी हो ठीक ना खचड़ीन कहा के दोस्त इशारा पर ना चाहिए सासे के अपना सामान का ननद के हमारा ना फिर बड़ा हम मालिक से हमनी के अपन टीम भाई हमनी के एगो पारिवारिक वीडियो अच्छा लगे दिल से लाइक शेयर कमेंट करते रह जाए सब कुछ साथ दीदी अगले वीडियो में फिर मिलेंगे बाय बाय